चारों तरफ अंधेर मचल बा, चारों तरफ अंधेर मचल बा, गाँव शहर बाजार बा। 2 नंबर के दुनियादारी, 2 नंबर के प्यार बा। दो नंबर के दुनियादारी, 2 नंबर के प्यार बा। लड़का के मुँह से आवाज सुने के मिलेला कि पापा हमरा खातिर का के लिए रौरा। एक क्या बात आता, एगो लड़का के पढ़ावे लिखावे में कितना खर्च कितना परेशानी गार्जियन उठावे ला।
लेकिन एक ही आवाज सुने के मिलेला हमरा खातिर का कइली कैसे करेला सेवा माता पिता के जाले बाबा धाम हो करेला सेवा माता पिता के जाले बाबा धाम हो करेला सेवा माता पिता के जाले बाबा धाम हो करेला सेवा माता पिता के जाले बाबा धाम हो जय तिहले बाचन बुलावे उनके सुबह शाम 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 हो धर्म समा गइले धरती में धर्म समा गइले धरती में धर्म समा गइले धरती में पाप बढ़ल सुबह दो नंबर के दुनियादारी दो नंबर के प्यार दो नंबर के दुनियादारी दो नंबर के प्यार दो नंबर के दुनियादारी दो नंबर के प्यार दो नंबर के दुनियादारी दो नंबर के दो नंबर के दुनियादारी दो नंबर के प्यार दो नंबर के दुनियादारी दो नंबर के प्यार आज ऐसा युग हो गइल बा एक दूसरे के खींचातानी जलन पैदा हो गइल बा कैसे ई जात पात पर हो